ਤੇ ਤਗੜੇ ਪਲੇਅਰ ਮੰਗਾ ਗਿਆ ਜੋ ਦੱਸ ਦਿੱਤਾ ਹੈ ਕਿ ਮੈਨੂੰ ਕਬੱਡੀ ਨਾਲ ਪਿਆਰ ਹੈ ਇਸ਼ਕੇ ਜੀ ਆਏ ਗੋਲ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਪੱਟੀ ਬਰਾਦਰਾਂ ਭਾਈ ਸੁਲੇਮਾਨ ਪੱਟੀ ਸਾਹਿਬਾ ਵੀ ਤਹਿ ਦਿਲ ਤੋਂ ਮਸ਼ਕੂਰ ਆ ਜਿਹੜੇ ਸਵੇਰ ਦਾ ਜਿਹਨਾਂ ਸਾਡਾ ਫੋਨ ਨਹੀਂ ਚੁੱਕਿਆ ਆਏ ਹਾਏ ਜੀ ਆਏ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਸਮਾਨ ਬਾਟ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਹੈਦਰ ਹੁਣ ਨੇੜੇ ਹੋ ਉਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਜੇ ਪਾਵੇ ਪੁੱਤਰਾ ਚ ਬਾਵਾ ਜੀ ਬਾਵਾ ਮੈਂ ਨੂੰ ਸ਼ਾਹੀ ਈਕੋ ਸਾਊਂਡ ਸਿਸਟਮ चौधरी मोहम्मद अरशद साहब के बेटे सुलेमान अरशद साहब उस्मान अरशद साहब वेलकम खुशामदीद करो मते दोबारा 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 नहीं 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 बात साधे नहीं भाई अख्तर इनके बंदे बखेरे की होर भेजिए ग्राउंड के अंदर मेहरबानी यार बाहर आ जाओ भाई शरामा बंदे ने बाहर भेजो यार भाई मेहरबानी बंदे बाहर आओ चल भाई चल ले डॉक्टर वही पिछली रैली हो गया हाय लोग इंतजार कर रहे ने डॉक्टर दी कोटी दे खवास ते हाय हैदर अली सादा दा भेड़ है सादा दा भेड़ है ए इथे कोई हमसा हो तो सामने आए पुरदा दिल खातिया करते हैं हाथ खड़े करो दी हाथ खड़े करो हाथ तां करो YouTube चैनल ते मैं तुहानू लटेगा जी जवेद पट्टी साहब कितना है 1000 रुपया चौधरी जवेद जवेद चौधरी श्याम पट्टी साहब साहब सबर कोटी वाले 1000 रुपया चौधरी श्याम पट्टी साहब 1000 रुपया चौधरी कमर पट्टी साहब 1000 रुपया चौधरी अख्तर पट्टी साहब 2000 रुपया मनीर मुगल साहब बाबर कवाल वाले 1000 रुपया पक्का पट्टी साहब 1000 रुपया चौधरी नसीर पट्टी साहब 1000 रुपया जी जी है पकड़िया जी सनी पट्टी साहब आईएसएल पट्टी साहब सुल्तान पट्टी साहब कौड़ी देखने वाली भाई इमरान जी इमरान पट्टी साहब आधार तो आड़े बोली पकड़ा जी अगर वो मुक्के मारे तो तू टकरा मार सकदा कोई रोला नहीं हाय हाय साडे मेरी मां घर बैठी बाजा मारदी मेरी मां ਪਹਿਤ ਆ ਚੁੱਕੋ ਬਾਜੀ ਲਾਗ ਲਾਗ ਬਾਹਰ ਚੁੱਕੋ ਬਾਹਰ ਚੁੱਕੋ ਸਲਮਾਨ ਪੱਟੀ ਵਾਲੇ ਲਾਉਣੇ ਬਕਰਿਆ ਨਹੀਂ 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 ਪਲੀਜ਼ ਕਮ ਬੈਕ ਡੋਨਟ ਟੱਚ ਮੀ ਆਈ ਹਿਟ ਯੂ ਐਂਜ ਦੀ ਕੋਟੀ ਨਹੀਂ ਸਾਨੂੰ ਚੱਲਾ ਚਾਹੀਦਾ ਨਾ ਬਰ ਸਾਹਾ ਜਿਹੜੀ ਦੁਨੀਆ ਦੀ ਹੈ ਕਿ ਜੰਡਾ ਵਜੂ ਤੋੜੀ ਮਾਰੋ ਇੱਕ ਵਾਰੀ ਐਂਜ ਦੀ ਕੋਟੀ ਦਾ ਮੰਗ ਖੇਡ ਲਾਂਗਾ ਯਾਰ ਹੱਥ ਲਾ ਕੇ ਐਡਾ ਕਿਹੜਾ ਰੋਣਾ ਭਾਈ ਅਖਤਰ ਜੀ ਇਹ ਕੋਟੀ ਨਹੀਂ ਮੰਗੀ ਜਾਣੀ बकरा जी अगर ਤੁਹਾਡਾ ਨਾਂ ਇੱਕ ਮਕਾਮ ਹੈ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੋ ਐਂ ਜੀ ਦੀ ਕੋਟੀ ਸਾਹਮਣੇ ਖੜਾ ਵਾਲੇ ਬੜੇ ਬੰਦੇ ਨੇ ਜਨਾਬ ਚੌਧਰੀ ਮੁਹੰਮਦ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦ ਪੱਟੀ ਸਾਹਿਬ 1000 ਰੁਪਿਆ ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਜਨਾਬ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੇਰਾ ਚੇਤਾ ਆ ਗਿਆ ਹੈ ਫੌਜੀ ਸਾਹਿਬ ਸਾਹਮਣੇ ਹੋਵੋ ਕੋਈ ਹਮਸਾ ਹੋ ਤਾਂ ਸਾਹਮਣੇ ਆਏ ਮੁਰਦਾ ਦਿਲ ਖਾਤ ਲਿਆ ਕਰਦੇ ਹੈ 1 2 3 ਗੋ जट्टू बदला लेना शराब पट्टी साहब लो 1000 रुपया मुनीर मुगल साहब लो 1000 रुपया चौधरी मोहम्मद अख्तर पट्टी साहब सरप्रस्ते आलो 2000 रुपया चौधरी शराब पट्टी साहब 1000 रुपया चौधरी मुनीर साहब कोटी शुरू डॉक्टर वहीद बिजली बम कबला अली है जी अख्तर साहब किने अजदा चौधरी अखबर पट्टी साहब लो 5000 रुपया चौधरी शराब पट्टी साहब चौधरी इमरान साहब लो 1000 रुपया पट्टा पट्टी साहब लो 1000 रुपया कमर पट्टी साहब लो 1000 रुपया चलो जी चौधरी अस्कर पट्टी साहब वालों भी 1000 रुपया ते 5000 आ जाओ साहब बिजली अली अली बाप खेल के आना मेरा भैया यार तू चल की करना यार तेनु यार सारी चौधरी ओए अली रे आई ना देखो तो सही
कमर पट्टी साहब